और सुणिए, आज तो मौसम घणा बढ़िया हो रह्या सै, मन कर रह्या सै कि कोई चटपटी चीज खा ल्यां। बस थम बैठो, पकोड़े बनाऊंगी के समोसा कचौड़ी भी भूल जाओगे। सबतै पहले एक कटोरी पोहा ले लो अर उसे 5 मिनट खातर पाणी में भिगो द्यो। अब इसमें उबले आलू, बारीक कटा प्याज, हरी मिर्च अर सारे मसाले डालो। अब छोटे छोटे पकोड़े बनाकर गरम तेल में छोड़ दो। सुनहरे अर कुरकुरे होण तक तल। अरे वाह, इसकी खुशबू तै लागै सै पूरा गांव इब्बे घर आ ज्यागा। भाभी, म्हारे ताईं भी दो प्लेट बना द्यो, मन ललचा गया। वाह बहू, ऐसे स्वाद तै बरसों बाद खाया सै। अरे वाह, आज तै सच में समोसा कचौड़ी सब भूल गया, ऐसे पकोड़े तो पहली बार खाए सै। देख लिया, प्यार तै बनाया खाणा हमेशा स्वादिष्ट बणे सै। अगर थमने भी बरसात में गर्मा गर्म खाणे पसंद सैं, तो वीडियो ने लाइक जरूर करियो और कमेंट में बताइयो। फेर मिलांगे एक और देसी।